हेलो फ्रेंड्स, वेलकम टू लिप्स ऑफिशियल व्लॉग्स। तो आम समस्ते मिसिकी बाहर पड़छु बोलबम जीवाकू। तो चलंतु जीवा बोलबम। आम स्नेहा दीदी भी रेडी की बाहर पड़चंती। तो चलंतु भी जीवा। बोलबम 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 ब्रो ने चल पे को ना जागू जागू जा कहां गया हम तो उल्टा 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 हां तो सीधा बस मदम कर देना बोल बा अरे बोल बा तो ये मदम कर दे ले समू कल बोलबम कब बोलबम कब बोलबम कब बोलबम बोलबम registration